एक 12 चक्का डंपर पेड़ से जा टकराया। घटना है आज सुबह लगभग 4 बजे क्रांति ब्लॉक के अंतर्गत अप्पलचंद जंगल राज्य सड़क महाकाल थान में एक 12 चक्का डंपर ने कई पेड़ों से टकराकर एक पेड़ पर जा रुका। इस घटना में डंपर चालक के पैर और सिर में चोट लगी है। मिली सूत्रों के अनुसार डंपर उदलाबाड़ी के बताया जा रहा है और डंपर काठमबाड़ी से होकर उदलाबाड़ी की ओर जा रही थी। खबर सुनकर क्रांति पुलिस घटनास्थल पर पहुंची और डंपर को अपने कब्जे में ले लिया और दुर्घटना कैसे घटी, इसकी जांच में लग गई। देखिए पूरा रिपोर्ट।